तो का हाल बा पियावा लेके नचनिया। हाँ भाई, पियावा लेके नचनिया खेसारी लाल यादव यानी रानी जी के साथ काम कैले बाड़े। अब बहुत ही धमाका, बहुत ही बवाल गाना आवे वाला बा। ये इसमें काम अगर कैले बाड़ी यानी गईले बाड़ी उहे शिल्पी राज। रानी कहताड़ी अपना पियवा से का कि पियवा लेके पियवा नचनिया लेके, तो बहुत ही धमाल यानी बहुत ही बड़ा गाना रानी के साथ आ रहा बा। आ बंदूक भाला जितना रुरा लोग के लौकता, तो ई गाना के फुटेज ना हो काहे से कि चैनल पर जितना भी आवेला सच ही बतावेला। काहे से कि जितना ही भाला बंदूक रुरा लोग के लौकता आ पारुल यादव भी लौकता रे, तो ई पिछला गाना यानी 3 थान गाना के फुटेज है। काहे से कि हम थोड़ा वीडियो का फुटेज ना दिखाई तो लोग का मालूम कैसे चले कि गाना शूट कैसे होला, आखिर कहाँ होला। तो शूटिंग भी देखे पारुल यादव कुछ कहत बाड़ी अपना अंदाज में रानी से, यानी रानी के व्लॉग से वीडियो उठावल गइल बाटे। तो एक बात और बता देता नहीं, खेसारी लाल भैया एकदम देखिए आवत एकदम बुझाता कि हाँ चलो फोन से शेर भाई। कहा से कि गाना ग्राउंड लेवल पर ई बजावे के हमनी के प्रयास कइल जाई। अब देखो तनी कितना मिलियन व्यू आ रहा बा। एक बात और बता देता नहीं, अगर रानी के और रक्षा गुप्ता और पारुल जी के जितना भी फैन हो, जितना भी लोग देखत चाहता देखत नहीं जा, तो कमेंट के माध्यम से बताई जाए कि हमनी के वीडियो हमनी के रिव्यू कैसा लागल। एक बात और बता देता नहीं, बहुत ही मेहनत लागल हर कोई के वीडियो बनाए में। तो रौरा लोग अपन थोड़ा थोड़ा प्यार हमनी पे भी बरसा दे जाए, तो हमनी के भी खुश हो जाए, ताकि हर गाना भैया के बनाए जाए हमनियों के मन से, ताकि अच्छा लगी रौरे लोग के। रौरा लोग अगर चाह दे जा तो बहुत कुछ हो सकेला। एक बात और बताता नहीं, जितना आग कुछ भी लौकताटे, जितना भी बाटे इस सब पिछला गाना कहते। अब जैसे ही गाना आई टीजर आई रवो लोग का फिर ये चैनल के माध्यम से रवो लोग को अपडेट जरूर मिली। तो अभी तक इस चैनल के सब्सक्राइब ना कर तो चैनल के सब्सक्राइब कर दें, कमेंट बताएं वीडियो कैसा लगा।